जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। मैं हूं अखिलेश देवांगन, आप सबके स्वागत है अखिलेश भारती ब्लॉग में। संगवारी हो, आज ब्लॉगिंग के शुरुआत मैं लगभग 8:30 के आसपास करत हूँ और अभी मैं जो फिलहाल परसौद डेयरी बुआ ल कुछ काम से, कल के डॉक्यूमेंट वाला काम में कुछ लाए रहे हों ना, तो ओला छोड़े बर जाहूँ। अभी फिलहाल मैं यहाँ देवरी परसौद, बुआ रथे परसौद में, फिर वहाँ भी छोड़े ल जाहूँ। तो आगे बने रहा ब्लॉग में, फिर आगे ब्लॉग लो कुछ कुछ आप मन दिखाहूँ संगवारी हो। अब निकलबो, सीधा जाबो बुआ घर, बुआ ल छोड़े ला परसौद दे वाला गाड़ी में। जा रहे हैं हम लोग परसौद। आहू शाम तक आई, शाम तक आहू, शाम तक। चाय पानी नाश्ता पानी करबो, ओकर बाद जाबो बुआ सन परसौद। नाश्ता पानी हो गया, जाबो अब सीधा निकलबो। आवाज आत हे, आत नहीं मालूम महू ला। पेट्रोल भराबो फिर चलबो, अभी अर्जुंदा में पेट्रोल भरेंगे। साथ में हवा चेक भी करा ले हूँ, बहुत ही हवा चेक के पेट्रोल पंप में पेट्रोल भराओ, निःशुल्क हवा, ओकर बाद भर दे पेट्रोल पंप वाले में। पहुंच चुके हन बुआ गांव और ये वाला हरे दल्ली रोड और ये हरे राजनांदगांव रोड, मुख्य मार्ग जो बोलथे ना, वो वाला हरे। देख सकते हो पीछे दही वही लाए हन और चलथन बुआ घर। क्या कर रहा है? भगा के देख के। कहाँ जा रहा है? है ना? जल्दी आ। आ तो, आ तो। आ, इधर। है ना? पिछले बार आ रहे हैं सगई, मतलब भी शर्मा नहीं आए। है ना? संगवारी, छोड़े हूँ बुआ ला और अभी मैं निकल चुके हूँ देवरी से, मतलब सॉरी, देवरी, देवरी बार बार इसलिए बोलथों का कि देवरी परसौद लगे है ना, इसलिए बार बार मोर मुँह से देवरी निकल जाथे। अभी मैं निकलहूँ घर और फिर आगे ब्लॉग में बने रहा। एक बीच में रुके हूँ थोड़ा सा ब्लॉग करे बर, काकि वहाँ बहुत गाड़ी मोटर चलथे ना, तो नॉइज़ बहुत होथे। तो देखत रहा संगवारी आगे ब्लॉग ला। संगवारी हो, पहुँच चुके हैं अर्जुंदा और अचानक मोबाइल शॉप में आया हूँ यहाँ, मतलब कुछ पहले ही बता रहे मोबाइल चेंज करने वाला करके। वो भैया के मोबाइल में यहाँ थोड़ा जानकारी लेना रहिस मोला कि मोबाइल वोबाइल कैसे करके, तो प्लानिंग बनत मोबाइल लेके आगे सेट वगैरह देखबो, फिर का प्लानिंग है तो आगे ब्लॉग में दिखाहूँ लेना है कि नहीं लेना है। तो फिलहाल बातचीत चलत है फाइनेंस में उठाए के, तो फिर ब्लॉग में बने रहा। भाई लेथे, कौन से सेट लेथस? ये वाला लेथस? रेडमी के सेट, नोट 10S। बोला था अभी, ये थोड़ा दिखाना। अभी फिलहाल डॉक्यूमेंट वाला काम हो गया है और फिर अभी फिलहाल सेट नहीं वाला, जो वाला सेट आप मन सब कमेंट कर रहे हो ना भैया, शॉप में वाला सेट नहीं है तो अभी बाहर से मंगात हे। फिर वाला सेट ला मैं 2-3 बजे के आसपास आहूँ, फिर लेके जाहूँ। अभी डॉक्यूमेंट काम हो गया ना, अभी पूरा डॉक्यूमेंट वाला काम कंप्लीट। डॉक्यूमेंट कंप्लीट हो गया है। डॉक्यूमेंट वाला अप्रूवल पूरा कर लिस भाई ह। भाई भी देखथे ब्लॉग। अरे, अरे भाई हमारे यशवंत भाई है ना, ये बहुत बड़े बढ़िया एडिटर है भाई है यशवंत कोराम। ये पहली मतलब एडिटिंग वाला काम करे, अभी भी थोड़ा काम छोड़ दे ना, एडिटिंग वाला काम छोड़ दे ना भाई, बहुत जबरदस्त एडिट है ना। ये भैया का शॉप है, मैं जब मोबाइल ले बर आहूँ ना तो पूरा शॉप के बारे में दिखाऊंगा, लोकेशन भी बताऊंगा अपना कहाँ है, कहाँ है, कैसे, जो पूरा डिटेल। अभी फिलहाल मैं लेट है इसलिए मैं नहीं कर पाता हूँ, तो 2 बजे आहूँ फिर आप लोग आगे ब्लॉग दिखाऊँ। संगवारी हो देख सकते हो गाड़ी हूँ मैं यहाँ और मोबाइल वाला सेट नहीं आ रहिस ना, इसलिए मैं घर चल दे रहे हूँ। घर से मतलब घर जाए के बाद अभी फिर से अउ अर्जुंदा जात हूँ 1:30 बजे के आसपास और 1:30 बजे के बाद वो मोबाइल सेट आगे करके आज ही करके भैया फ़ोन लगाए रहिस हे, तो फिर मैं अभी जावत हूँ अर्जुंदा और देखत रहो आगे ब्लॉग ला कि कौन सा सेट लेने वाला हूँ मैं, कहाँ हूँ, कैसे तेला, तो बने रहो ब्लॉग में। भूरी के नया फोन आ गए दे। भाई, ये दे कल नहीं हो पा रहिस हे, मतलब डिलीवरी नहीं होइस हे, मतलब दूसरा रैम हा 8 के जगह 6 वाला आ रहिस हे, तो भाई आज लेके आ हे ये दे। और थोड़ा अभी फिर बैंक वाला डिटेल वाला काम चलत हे। भाई तक देखथे ब्लॉग के बताइस भाई, तब जाने हों मैं। इतना खुश हे भूरी हे, अरे भारी खुश दे ना। अब फोटो खींचूँ कि हाँ तो पूरा ये फेंक दे रहिस डॉक्यूमेंट मन ला, ऐसे मुड़ी ढाक ले एकदम। का मुड़ी ढाक दे, हम मुड़ी ढाक दे। नहीं लगा सके, खड्डा नहीं लगा सके सर? नहीं लगा थे। वो धर ना भाई, तो मॉडल जान के आदमी काले की के। संगवारी हो, भूरी के नया मोबाइल आ चुके हैं, वहाँ ते बैठे दिन भर आज भूरी, भूरी लगा नहीं है। मैं भूरी का तो अच्छा लगता ना। वो पप्पू का होता। पप्पू तो हम लोग कोई नहीं कहे, हम लोग सब क्रेजी अंगन के नाम से जानते हैं। हाँ, गाँव में एक झन नाम से नहीं जाने, सब पप्पू करथे। आप मन सब दुकान में खिंचाथे। कौन से सेट रहे, बताओ कमेंट करके। आप मन जो बहुत सारा कमेंट में पूछ रहे हो ना कि आप मन कौन से, मतलब कौन से मोबाइल लेन करके, तो आप मन कमेंट बॉक्स में कमेंट कर रहे हो। तो वही वाला सेट ला ले हन, बताओ करके कौन से है। एकर एहम ना, एकर का बोलते, एकर चैनल में पूरा बता मोबाइल ला। डिटेल बताबो। डिटेल बताबो। तो कैसे लगा तोर बने मोबाइल ह तक महंगा वाला? अब हमारे ब्लॉग में बताबो, तो मैं का बताऊँ? वाह, बढ़ गई। भाई के संगवारी, ये मोबाइल मैं धरूँ। वाह, चल दे, मोर मोबाइल। काला, तोर मोबाइल तो धरे ते है, वो दे। अभी मम्मी के मोबाइल होगी। संगवारी हो, देख, इतना कुछ करथों, तब ले हम कुछ नहीं करेंगे। इतना महंगा मोबाइल ना, सबसे महंगा फोन हरे है अभी मोर लाइफ के। हरे नी? हरे नी? हैं? तो कैसे लगा तोर मोबाइल यहाँ था कुछ? कैसे लगी? आज ना रात में अच्छा मोर हाथ पैर दबावे, सिर के मसाज करबे। तोर मोबाइल में खुशी में यार। मसाज करे हो तोर सिर के? कहाँ करे? करे हो नहीं का? वही मसाज के चुनियात रहते हैं बाल ला। नाक में गड़ाल रहा है सब। मोर नाखून इतना छोटे छोटे संगवारी हो, एक कन ऐसे करबे तो देख नान छोटे छोटे हे। ए नान नान, यही नान नान हे? तो एकदम छोटे छोटे। राक्षसी मसन कौन ऐसे धर सब कौन कौन आथे मुंह कान है। और मसाज करे बथे। तो संगवारी हो। जल्दी बाल हा बाड़ी के मसाज कर तो संगवारी हो एकदम भकमुड़वा सा दिखथे। कोई मैं भकमुड़वा सा नहीं देखो संगवारी हो, ई भकमुड़वा सा खुद दिखथे। संगवारी हो, आज के ब्लॉग ला छोटे जरिए से कल हमन गणेश पंडाल गए, तेरा ब्लॉग ला मैं हाँ, और संगवारी हो, कल ही हमन जाने वाला हन, तो आप मन मिलू, मतलब, हमन मतलब नहीं जाने वाला। फेंकत, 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 फेंकत। फेंकत नहीं हो, पापा बोलिस कि तीत बोले हैं दोपहर में। संगवारी, आज के ब्लॉग ले यहीं बंद करत हन, और छोटे से वीडियो रहिसे। कल गणेश पापा बोलिस कि कैसे? का बोलिस? पंडाल ले जो भारती दी। ज्यादा बात मत करे कर। ज्यादा बात मत करे कर। संगवारी हो, आज भारी खुश। रात में नहीं जान संगवारी हो, हम शाम कन जाबो, 7 बजे तक घर आ जाबो। कुकुर नहीं रहा है, कोई कुकुर नहीं रहा है। कबर नहीं रही, कुकुर रही। बस, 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 अब ब्लॉग बंद करते हैं संगवारी। आज के छोटे से ब्लॉग कैसे लगी, कमेंट करके बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।